अच्छा, ये लड़ाई तो भाई कसूती छिड़गी। एक यो देख लियो, हैं? इसने के मकाम में कोन्या, सारा दिन इस फोन में लाग्या रह, के नाक लिकड़ रही है इसमें? अरे क्या हो गया, के करवाओगी मेरे पे, लामणी करवाओगी? के करवाऊंगी? हाँ। ओ सत्ते का, छोरी ने देखण आ रहे हैं। अच्छा, फिर आण दे, छोरी ब्याहण सा हो रही सै। और तेरे आली? अरे अपनी तो पढ़े सै, बालक सै, उस तै 5 साल छोटी सै। अरे रे, रहण दे, पढ़े सै, पढ़ ली बतेरी, छोरी की जात सै, अपने टेम तै निमटा दे। रहण दे, वो जमाने कोनी अक 12, 13, 15 साल की ब्याह दिया करते। पढ़े लिखे बालक पायां पे खड़्या हो, तड़के तकलीफ कोनी हो, तन्ने ज्ञान तो सै। या तकलीफ मेरे कोन्या होवे, तेरे भी गेल्या होवेगी। छोरी मेरी है, अपने बारे में इसा बुरा कहना नहीं चाहिए। जै तड़के नै पाँ आगी, के कर लेगा? 15-17 नै ना देखे, न्यू देख, अक छोरी ब्याहण की हो रही सै, हाथ पायां की खुली छोरी हो जा ना, तो माँ बाप ने तगाजे तै परणा देणी चाहिए। पर मोटा दिमाग सै तेरा, कौन समझावै तन्नै? ये चुंदी आंख्यां नै नीचे बैठा रहा कर, ना इनका न्यू बेरा खुल रही सै, ना न्यू बेरा बंद सै। अरे मैं न्यू कहूँ सूं अनपढ़ गंवार, तन्नै क्यां का ज्ञान कोनी। वा न्यू कह रहे, जिसी संगत उसी रंगत। लुगाइयां में बैठे ना, वो चुगली चाटी करे सै, वो सीखे सै, और किम्मे कोनी आवै तन्नै। लोगां में बैठ जा। अरे लोगां की बात करण आ जा, बैठण की जरूरत ही कोनी, स्याणी स्याणी बात करे। हाँ। के लेण आगी? बेबे, किम्मे ना हो रहा, जो रोज जूत बाज्या करे, वो बाजण लाग रहा है। दो घूंट चाह बणा दे, वो गोबर ला के आणा है बिटोड़े का, लुगाइयां ने कह के आई हूँ। ठीक है, बनाऊँ। हाँ। एक बार तेरे तै आराम तै कोनी बोल्या जा, बहू के सोचेगी? आगे तो रोज लड़े सै। न्यू सोचेगी अक लोग फद्दू है और लुगाई ने रोज बकावे है। अरे हैं? मैं तो तन्ने काम की बात कह दे तो तू तै मैं तै मैं करी जावे, ना तो तन्ने खुद अक्कल होनी चाहिए। अरे बेटी जवान हो जा ना, जब बाप कै घणी उचाटी होया करे, ले माँ तो इसी भांबरा सुभा की हो है। अरे समझ गया? मेरा काम सही हो, तू घणी चिंता ना करे। ब्याहण सा होगी ना, जिद मैं आपे ब्याह कर दूंगा और बढ़िया घर में रिश्ता करूंगा। न्यू कोनी भामै किते ब्याह दी। मैं के न्यू कहूँ, तू भामै किते ब्याह दे। हाँ, तो तेरे तो तावळ लाग रही सै। तावळ का मतलब यो ना होता, बढ़िया तावळ में भी मिल जाया करें, पर इस खाट पर तो उठा गया था, चिपगी तेरै। क्या चिप रही रे तू, तेरा काम क्यों कर ले, नाड़ा माथा मार रहा है। काम करके आई हूँ, 10 घरां के तो गोबर गेर के, कट्ठा करके, अरे दो फारियां में वो बिटोड़े का चेपूंगी। तेरी की तरियां कोन्या मैं, धोळ कपड़िया होकर बैठ जा, तासां की बाजी मार आवे, ओके मैं गुड़ गुड़ कर ले, और तो किम्मे काम सै, मर्द माणस आला तो कोई सै कोनी तन्नै। मन्नै न्यू लागे घर नै तू ए चला रही सै, मैं के किम्मे करूं सूं? मैं चलाऊं तो इतनी बम्बई ले जा इसनै। बम्बई ले जा रे। आड़े थोड़ी रवै यो घर। अरे, काम कर ले, काम ना करे, जाती है, धंधे कर लेगी। काम तो करना पड़ेगा। एहसान दिखावै सै न्यारा। न्यू कोनी, अपना सुथरी ढाल रह जा। घणी कानूनबाज वकील बणा सै। प्रीति। हाँ भाभी। मन्नै एक बात बता, ये माँ बाबू न्यू क्यां तै लड़्या करें? लड़्या करें? ये लड़ते कोनी भाभी, ये तो इनका प्यार है। और वाए बात है, इतनी लड़ाई ना कर ले ना, इतने इन्हें रोटी ना भावे। बेरा ना, और ढाल लड़न लाग रही है, तो ऊंचे ऊंचे बोले हैं। मेरे तो न्यू होगी, बेरा नी के बात होगी, के लड़ाई होगी इनकी। इनकी तो आवाज ही इसी है, प्यार तै बोले हैं, और जब गुस्से में बोलेंगे फिर तो तू डरे जाएगी भाभी। हाँ, डरे गई थी मैं, जब गई थी माँ धोरै। ना ना, इसी कोई बात ना है, वो भी लड़ाई लुड़ाई ना करया करे माँ अर बाबू। फेर ठीक सै, मेरे तो न्यू होगी थी, इब्बे लठ बाजेगा इनका। क्यों, म्हारे घरां तो कदे ऐसा माहौल देख्या कोनी मन्नै। डरण की कोई बात ना है भाभी, अर वाए बात है, जित लड़ाई होया करे, ओड़े ही प्यार होया करे। अर इब इस चीजा की तू आदत गेर ले। मैं तो आदत गेर लूंगी, तू तेरी बता, एकली पढ़ाई पढ़ाई करी जागी, अक और काम भी सीखेगी? और के सीखूं भाभी, सिलाई मेरा इंटरेस्ट कोनी, मेरा तो पढ़ाई पढ़ाई में इंटरेस्ट है बस। तो सिलाई तो अच्छी चीज है। ना भाभी, मन्नै पसंद ही कोनी। इसमें पसंद की के बात हुई? बावली, 2 रुपये बचेंगे, सीख लेगी तो। काल नै सासरे जागी ना, तो न्यू कहवेंगे सारे, अक या तो अच्छी गुणी बहू आगी म्हारे। 2 रुपए की बात थोड़ी है भाभी, इब न्यू बता, मन्नै पसंद ही ना है काम वो जो मैं करूंगी, उसमें कित मन लागेगा मेरा? मन तो देख लगाए तै लाग्या करे, न्यू किम्मे ना आया करे। के सर लावै है, सुसरी नै कटवाए दूंगा। हाँ। कटवाए देगा तू तो, तेरा के लागे सै? हाँ तो रांड देख ले और का है, माणस नै देख के कोई ठा के भगाए देगी। तो प्यार तै हैंडल करया करे डंगर नै, न्यू कोन्या अक सारी हाणी खाऊ पाड़ू राखै। डट जा इंग्लिश की टीचर तू, प्यार तै हैंडल है। प्या दिया के पाणी? प्या दिया। इन पे पाणी और गेर दे थोड़ा थोड़ा। रहण दे, घाम हो रहा है, हो जाई सर्द गर्म। कित्ते सर्द गर्म कोनी हो, काम ना करण के बहाने मत ना टोहवै तू। भागवान, काम तो कर लूंगा मैं। आई जान, इब देख ऊपर तै घाम पड़न लाग रहा है, सीळा पाणी तै नुहावैगी, भैंस बीमार हो जाएगी, रहण दे। तो सांझ नै गेर दिए तो। हाँ, हाँ, गेर दूंगा पाणी। फिर मैं एक बात कहूँ था, शाम की बात तो मैं न्यू सोचूँ हूँ, आज मैं मधु कै जा आऊँ। दोबारा बोलिए। अरे बेबे कै जा आऊँ। क्यां तै जा आवै? के बात? के बात? ले बोल। घर कोन्या तेरे? मानूं सूं, अक घर नै सूं मैं। फिर तू न्यू बता, मेरी बेबे कै जाए नहीं के? जमा आना जाना छोड़ दूं? मैं वा बात ना कहती, मेरा कहण का मतलब यो सै, नया नया ब्याह होया सै, छोरी का बस लेण दे, तीसरे दिन उसके धोरै जाके बैठेगा, उसका जी तो उड़ै लाग्या ए कोन्या फिर। एक बात बता, घर तो मेरे भी सै, मैं जांदी देखी हूँ के तन्नै? अच्छा, तू तेरे घर नै कोन्या जाणै? अरे महीना में दो बार तो तू थारे घर नै जा आई, अर फिर दो बार तेरा भाई आ लिया। तो ब्याह होए पाछे एक दो बार तो तेरी बेबे भी आई सै, अर ना भी आवै तो कोई बात कोनी, छोरी का घर उस सासरे तै बस्या करै। इब उसनै उड़ै बस लेण दे, तेरे आगै हाथ जोड़ूं हूँ, अपणा भी बसा ले अर उन्नै भी बस लेण दे। अरे वो बने होने ना, घर बसण में मैं के उसकी सासू सूं, उसका भाई सूं, कोई अच्छी बात बता के आऊंगा। अच्छी बात बता के आणी होंगी ना, उसकै सारी बता राखी है, समझ में आ भी रही होंगी, इतने साल हो गए, वा तेरे धोरै थी, ठीक सै। अब मैं न्यू कहूँ हूँ, तेरे गेल्यां थोड़ा हेज प्रेम बत्ती है उसमें, अर तो वो बार बार मिल लेगी ना तेरे तै, फिर उसका सांसरा मोह ना पड़ेगा। या ही तो बात मैं कहना चाहूँ था। ए छोरी मेरे बिना टूक कोन्या तोड़्या करती, सच्ची रोटी खाया करते, म्हारा इतना प्यार था, अर फिर तू न्यू सोचै है अक एकदम तोड़ के भगा दे। मैं न्यू कर भगवान, जा लेण दे मन्नै। तू कुआर कोटड़ा चढ़वा लेता उसका, क्यों जाण देता? अच्छी बोल ले, कुआर कोटड़ा चढ़वा देता, बेरा कोन्या किसी किसी बात करै सै। ए, मंडेरा पै के लोग सुणैं, ऊंची आवाज में बात ना करै मेरे गेल्यां, ठीक सै ना, बाल्टी मार के सिर फोड़ दूंगी, भतेरी हो ली है। तू के चाहवै तू? मैं न्यू चाहूँ अपणे काम धंधा कर ले अर कोन्या जाणा। मेरे हिसाब तै चालैगा तो यो घर बसैगा, our new चाहंदा हो अक मन्नै मेरी बेबे बसाणी है आड़ै, तो उस बळ बता दे, फिर मैं देखूं अपणा रास्ता। फिर दिन दिन में जा आऊं। क्यां जा आवै? टटण की टाल कर दूंगा, मान। कोन्या जाणा, कह दी ना। कोन्या जांदा? हाँ, खड़ भेज दे रे। भेज दूंगा। भेज दूंगा नहीं, भेज दे, घरां चालूं हूँ मैं। माया सै, बाड़ चालै सै तो जाड़ा लागै, अर बाड़ नै लिकड़ै हां जद घाम लागै। अरे, यो मौसम ऐसा है। ठीक हो सा। इसमें है ना, स्यात में गर्मी, स्यात में ठंड। अर बाड़ भी परवा चालदी दिखै मन्नै तो। अर रोज रोज वाणा रे। हाँ, वाणे तो देखो न्यू कह रहे। उरै बैठे हो माँ, सारा घर में टोया है, उरै के करो हो? अरे, के करां, घेर में बैठे थे, डांगर डूंगरां सानी सुनी भे दी, बारी जाड़ी काढ ली। इब डांगरां नै बेच दो माँ। क्यों? कोई जरूरत कोनी। देख के स्याणा, खागा के? के कहा करदा तू? ना पढ़े, ना पढ़े, किमे काम कोनी आवै पढ़ाई। आज वा पढ़ाई काम आएगी, नौकरी लाग गया मैं। नौकरी लाग गया? हाँ, बैंक में क्लर्क है। इसकी आदत सै ना जा कोनी, ये रोज बुढ़ावै है। मन्नै भी न्यू कहा, माँ तेरा बेटा न्यू सोचने लाग गया। ए माँ, तेरी कसम खाऊं, आज झूठ कोन्या बोलता। अरे बेटा, आज तो मेरे नै खुशी का ठिकाणा है कोनी। अर मैं सोच्या करदी नै, वा भगवान मेरी सुणेगा, ये ब्याह भी जागा, नौकरी लाग गया तो। ना तो मैं तेरे मामा और नै कहंदी नै, जद भी न्यू कहंदा, दोनों ही दोनों गट्टे भिड़ांदे हांडैं, बोल्या, कुण छोरी देगा इननै? तेरै जच रही होगी, मेरै तो इब्बे भी कोन्या जचै। ए भगवान, तेरे भाई, मैं बताऊं, हाड पै चामड़ी न्यू कोनी आ रही, बळ बळ के, बळ बळ के राख हो रही सै। तन्नै तो खुआ दिया अर कुरड़ी में गेर दिया, बराबर सै जणा। बाळकां की बात कोन्या जचै के तेरे? मैं तो मजाक करूं थी, तू जमा सीरियस ले बैठा। अरे तो ये रोज जो करी जा है। अच्छा। ठीक है। तै तो लाग गया होगा अफसर बहुत बड़ा। मैं तो एक बात और बताऊं, उस सज्जन नै भी पढ़ण दो बेचारे नै, नौकरी लाग जाएगा किते। बेटा, मैं तो ना तो सज्जन नै पढ़ाई तै रोक दिया, ना तन्नै रोक दी। बाबू का तो मैं बताऊं के? आपनै तो खुड पाड़े सारी उम्र, हमनै भी खुड्डां में। इसका तो पातळा आग बळी जा सै। सुआण तो सै कोन्या टाबरां की। ए, मेरे कानी के देखै सै? अरे, 2 रुपया कमा के ले आओ, जिद बाळक ठीक लाग गया करै। हाँ, तो कमा के ले आऊंगी नौकरी लाग के। हम घर तो दे के आऊंगी। कड़ै पड़ी सै नौकरी, ठीक सै। यो भाई, मैं बता कर बटोड़े में तो गोसे लकड़े। चाल, आज मीठा बणावांगे मैं। आजा, खड़ी हो ले, घर नै चाल। चाल यार, खुशी तो बेटा, अरे पहले तो भी साची बोल रहा है के? बाबू साथ, यो झूठ बोल रहा सै, झूठ जम्मा। अर ला दे किसे नै कुंडी दे के नै, अर यो गेर आ ईंट भाठा, कुंडियां ला दे, तेरी नीत या सै। अरे नीत सारी के करेगी? और के है तो? और? बाळक रे मैं लाग गया बाबू, लाग गया बाबू। मेरे तो उस दिन जचेगी जिस दिन यो नौकरी पर चढ़ जाएगा, ड्यूटी पर। हाँ, तो परसों तो जाणा सै। आदमी देखे भाई सोनू, फिर इस तले तले, या तो ठीक सै, मैं सीळा सुभागी हूँ इसका खटागी, इसका तो लोह का माणस भी कोन्या खटावै। ये ठीक सै, हाँ, देख, हाँ, किसी बात करे है। किसी बात करे सै। बाबू। ठीक सै, कि बनाओ। सलाह के करा? इसका कोनी मैं आपे आ जाऊंगा, थम चल लो। मधु ए, ले बेटी, ये सीत की बोतल भी घाल दे इसमें। घालूं। देख, पाछली गेड़े 2.5 किलो घी दिया था, बेरा ना आप खावै है, अक किसा नै खुआवै है, इसा छोरा है ये। दूसरे नै खुआते होंगे। घाल दे बेटी। घाल लो माँ। और टिप्पण घाल दिया? सारी चीज घाल दी, टेंशन ना लो। ठीक हो गया। कई दिन मां हो बेचारा, न्यू सोचूं, यो भी ले जा, यो भी ले जा। कर दिया के झोला पैक? अरे झोला पैक तो कर दिया, न्यू बता, घी खत्म हो रहा हो तो और घाल लूं। ना, बच रहा वो। ना खावे। फिर खांदे क्यां तै कोन्या? मन्नै को भावै ना। आई ना, ना भावै। यो तो टिकड़ टिकड़ा में टंकी बंधा गया। एक टाइम रोटी मांग के बड़े मिल जाए। बेटा, अपने घर के सीत की, दूध की, घी की होड़ ना होती। और फिर माँ नू बताओ ना, इब नहीं खाओगे तो फिर कद खाओगे? फिर कद खागा? फिर थारा बालक हो जाएंगे, फिर न्यू सोचोगे म्हारे बालक खा लेंगे। माँ, एक रूम पर हूँ, बनाना ना जी ना करा दिया। ले, फिर ना करना जी, तो भाई इस बहू ने ले जा, या आड़ा पड़ी रह है, तू उड़ा बिना पोए खाए रह जाया कर, दोनों का जी लाग रहा। ए भाई, ए बेटी, तू भी कर ले अपना बैग पैक, चल। भाई, थारी सेवा पानी कौन करेगा फिर अड़े? क्यों, म्हारे के मेरे टूट गए? बड़े से आंगे बांगे तो होए हैं, खत्म थोड़ी ना होए हैं पा। ए माँ, सही कहूँ, मैं थमने छोड़ के कित्ते कोन जाऊँ, आड़े रहूंगी। बावली बात ना करया करते। तेरा बाबू ना फौज में ना लाग्या, राम की सूं, जे लाग जाए ना, मैं तो इसकी गैल गैल हांडू है। मतलब बोचा था भाई, गैल हांडण के आदमी का। किसी बहू है तू? तो माँ नू चाणचक दे कुकर लेके जाना। कमरा ले रहा, ले जा, बता, के आंट लाग है? कोई ना, अगल के ले जा। अरे किसे की सासू तो भेजे कोनी उन्हें, तेरी माँ भेजे तो तू लेकर ना जा। इसी सुथरी बहू ना आड़ा छोड़ रहा तू, हट कुत्ता। तेरे माँ एक बात बता, इब तेरा सारे गोडा में दर्द रही जा है, काम कौन करेगा? प्रीति वा कॉलेज में चली। एक बटोड़े का गोबर लाया ही, ठीक से, और मन्ना ही पाथ्या था। तो ये इतना तू हाथ ना चला करे। देख लिया बीबी? सही कहूँ है, ये देख के लिया। काम थोड़ा करया करे। काम करण की उम्र थोड़ी रह रही है, मैं रही काम करण खातर। बेबे, तम बने। ठीक आ जाएगा गाम गर्मी में। अच्छा। और की? इब्बो ना मरूं इस राम तै। एक बता अटैक आ जाएगा ना, जब इन्हों कह देंगे, "ये राम रहण देने, तो मेरा पोता पोती भी ना होए।" देखिए माँ, इसी बावली, थोड़ा माँ का ध्यान रखा कर। कती भी टेंशन ना लो तुम, ध्यान रखूंगी मैं माँ का। अरे मन्ने न्यू बताओ, ध्यान रखण ना बालक मैं ना, आ गोदी में खिलानी पड़ूंगी, बूढ़ी मैं ना, आ ठा ठा कर खाट पे बैठानी पड़ूंगी। अरे ये बस सही सलामत गोडे चाल रहे हैं, चालण दो, घणी टेंशन ना पाला तू। एक बात बताऊं माँ, मैं छोटा था, मैंने और बड़ा करया हूँ, पाल पड़ोस की कितनी सेवा करी है। फिर दुनिया करे है, दुनिया तो न्यारा काम करे हमने। ये म्हारा भी तो हक बना है थारी सेवा करना। जब मेरी सेवा करण का मौका आओगा ना बेटा, जब मैं खुद बता दूंगी मनदीप रे, ये भाई मेरे गोडे लाचार हो लिए, मेरी सेवा करो, इतना भड़क ना ले और मत ना ले जाओ बहू ने, वो भी मेरा घाटे जी लागेगा। ये वा छोरी है, वा कॉलेज में चल जा है, हैं, वा सान ना का बड़ा है, इतने के बित्ता का टक्कर में, वो एक तरह बापू तिया ना, वो भाई मन्ने इतनी भड़क दे रखेगा, अपनी बात तो उसने बतलानी कोन्या, देश जाने का कबाड़ ठा के ले आओगा बैरी। तो एक बात बता, मैं 2 दिन काम चला जाए, तेरा भी जी को लगा मेरे बाबू बिना। अरे वो तो मड़ा न्यू हो जा, बाहर जा रहा आदमी, इस तो तलाक देवा दूं मन्ने। ये बुढ़ापा में तो माँ की देख ले, के बात। अच्छा, ये बाहर ना कराए, फिर न्यू कहा, मेरी बस लिकड़गी, माँ ने बाहर करवा दी। देख लिया बेबे, इसा आयो। प्रीति। हाँ बाबू। बेटी, मन्ना दुखी करया से, गामड़ा में लेगी सर, तू एकली एडमिशन करवा दे, उड़े पीसे तो जमा कराने थे। तो फिर भी बाबू, सारे के माँ बाबू आ रहे थे, मन सोची कि बाबू ने ले चालूं मैं। अरे, वो बात तो ठीक से तेरी। फिर बेटी, नू से देख, ध्यान लगा के तो पढ़ना से, और नू है कामयाब हो जाएगी ना, तो मेरा बहुत खुशी होगी, आज मेरी बेटी पढ़ लिख के कामयाब होगी। बाबू, इस बात की तुम टेंशन ना लो, पढ़ूंगी, लिखूंगी, नौकरी लागूंगी और तेरा नाम रोशन करूंगी। और एक बात और बेटी, तेरी माँ तो तेरी पढ़ाई खातर नाटै थी, नू ले इसका ब्याह कर दे, मैं तेरी माँ को ऊपर को के पढ़ाण लाग रहा सूं। इब देख ले, तन्ने मेरा ध्यान रखना से, मेरी इज्जत का ध्यान रखना से, सीधा जाना से, सीधा आना से, और पढ़ाई में ध्यान लगाना से। आज तक कोई शिकायत आई के बाबू? अर नू बताओ, तुम कितने जगह तो देख लिया करो, कितने बोलण लाग जाओ। चलो, माँ का दिमाग किसा है, बाबू थारा भी दिमाग किसा हो गया के? बेटी, बात तो बतानी पड़े से, और बड्डे स्याणे बात बता कर, तम तो बालक सो, तमने ज्ञान तो कोनी बे। तो बाबू, मैं के स्कूल में जाऊँ, कॉलेज में हो रही हूँ, सारा ज्ञान हो रहा है, मन बाहर भीतर जाऊँ हूँ मैं। कोई बात कोनी लाडो, नू तो बेरा तू समझदार से, फिर भी मेरा फर्ज से बताण का। अरे एक बात और बताऊं, देख बस में बेटी भीड़ सीड़ रह से, जब बस में तकलीफ होंदी हो ना, तो मेरी बेटी ने स्कूटी दिवा दूंगा, अपना स्कूटी पर चली जा, आराम तर आ जा। ठीक से? बाबू, इतना खर्चा क्यों करना है, बस मैं चल जाऊंगी। अरे खर्चा के हो था, मान बेटी पे लगा कर, छोरे पे भी तो लगाऊं। देख मनदीप अपना नौकरी लाग रहा, सुथरी ढाल रहन लाग रहा से, मैं भी नू सोचूं, अगर मेरी बेटी तड़का दुख नहीं पावे, हैं, वो तू भी सुथरी ढाल रहे। ना बाबू, बेरा ना स्कूटी कितनी महंगी आओगी, ऊपर से तेल वेल, अरे कितना खर्चा होगा। महंगी कोनी, वा पेट्रोल वाली नहीं बेटी, आजकल बिजली वाली आ रही से। ना बाबू, वा अच्छी ना लागती मने। अच्छी क्या, आवाज भी कोन करे, सै सै हजार सै सै। हाँ। साइकिल पर का काम से उसका तो। मने पसंद। माँ। हाँ बेटा। काढ ली के बारी? काढ ली रे। इब खेत में चालना के माँ? हाँ रे, खेत में माँ के करेगी? बाबू न्यू कह है रोटी ल्या अर मेरे कन कठे कोनी भाई माँ। रे बेटा, न्याल हो गए। अरे दूध खाण चाहिए तमने, दूध, घी, दही। कड़े तै होगा बेटा बिना करे? अरे करया करो, डट जवान है ने, मचकदे ही रोटी लिया हो बेटा। माँ तन बेरा है, मेरे कन कठे कोनी, तू चाले माँ। न्याल हो गए बेटा तम तो। माँ तो न्यू सोचेगी बेटे गाभरू हो गए अर काम कर लेंगे आपे। अरे भी माँ की बाट देखो तम हैं। माँ मोटरसाइकिल पे ले चालूं अर कटवा दिए, चाल। देखिए मीठा बोले है। हाँ बेटा, तम ओडड़ हो गए ना, तो तमने डांगर खूंटा तै बदलना आवे, भाई इन्ने तिन्ने बांध दिया, ना थारे पै छानी कटे, ना थारे पै खेत में जाया जा। तो भाई ये मेरे विचार में तो बंडाई दे दिया खेत। और के करां थी, ना ही काम बने तो। माँ कदे करया ए कोनी, मन्ने तो देखे। बेटा करना सीखो, माँ बाबू कितने दिन बैठे रहेंगे? पहले स्कूल में गया, हाँ। स्कूल में तै फिर कॉलेज में हो गया, फिर कॉलेज में गया। हाँ। अरे इब मैं खेलां में लाग रहा हूँ। हाँ, फिर कह दिए नौकरी लाग जाएगा। फिर नौकरी लागे पाछे जरूरत के है माँ? फिर बहू ने सेती ले जाएगा। अर माँ डले ढोई जाओ, बाबू हांडी जाओ खुड पाड़दा। फिर नौकरी लागे पाछे जरूरत है कोनी माँ, फिर क्या ना रोटी ले आने हैं फिर बता। ठीक है बेटा, किस्मत आले हो तम, जो तेरे माँ बाप इसे मिल रहे हैं। चाल भी माँ देख, चाल। हाँ, चाल बेटा, चाल तो। ये मैं सामने आऊँ बेटा। ठीक है, मैं चल तो बाइक काढ ले। काढ ले। लग गया चट्टा। बगा गए थे, अब देखो ये कर गए। लगा दी के? लगा दी मैंने तो। लगा दी ना, तो जा एक बार उड़े उसके मधु के जा आ। हाँ? है के? मधु के जा आ? आज बहुत कही तने, उस दिन कहूँ ना था, जा आऊँ। कोई ना, कई दिन हो गए तने मिले फेटे उसते। जा, जा आ, फेट आ मधु ने। मैं न्यू कहूँ मैं चला जाऊंगा और फिर मन्ने रात भर डटना पड़ जा, फिर तू कर्मा न रोवेगी, अक उड़े जाके बैठ गया। कोई बात कोनी, तू रात भर डट आइए, एक दिन डट आइए, दो दिन डट आइए, और जांदा जांदा है ना, वो जमीन के कागज ले जाइए, उन पर साइन करवा जाइए मधु के। हाँ? तेरा दिमाग खराब हो रहा है के? एक बात बता, मधु के जमीन लेण खातर बैठे गया है। अरे जमीन अपनी ही है, अर साइन के मरवाने हैं? और जब जमीन हमने नाम भी करवानी है, हमारा नाम तरवा के जाएगी, तो वा उरा आवेगी। देख, मन्ने बेरा है, जमीन अपनी है, कित्ते कोन जा, मधु पे भी भरोसा है, पर जिसका वा ब्याह राखी उन पे के भरोसा है? के बेरा किसा बटेऊ लिकड़या आवे, आधे जमीन का हकदार हो जाएंगे। उसते पहले है जमीन तरवा ले अपने नाम पे, तो ठीक रहेगा। एक बात बताऊं तने, मन्ने मेरी बेबे पे पूरा भरोसा है, और मन्ने मेरी रिश्तेदारी पे भरोसा है, अक किसे के माणस सै वे। तो मेरे पे कोन्या तने, कहने का मतलब यो है। के भरोसा है तेरे पे भी, इसी बात नहीं है। तो मानदा तो कोनी तू इस बात ने, जब मैं तेरे ते सीधी भाषा में बताण लाग रही हूँ, तो उस बात पर ध्यान क्यों नहीं दे रहा? जमीन तन मान लिए, अक म्हारी है जमीन, कित जागी, तो कित्ते नहीं जागी, तो उसने कागजां तो अपनी बना ले, खसम है। अरे मानू हूँ, फिर तू बेतुकी बात करे है, वे तो बदनामी वाले काम सै, अक छोरी कन मांग के जमीन लेना। मांग के जमीन लेने वाली बात कोनी, सीधे सीधे उसने कह दे, न्यू कह ले जीजी, ये जमीन के कागज हैं और ये करवाण लाग रहे हैं, अंतकाल पंतकाल करवावांगे, किमे तेरे साइन की जरूरत है, कर दे। बुरा ना लागे इसमें उसने? तन्ने तो बुरा कोन लागे? उसने भी ना लागे। मन्ने लागे है। तन्ने क्यों शर्म आवे है? छोरी की जमीन तो पीहर में कदे होई ए ना है। मैं भी तो अपने भाइयां का अपनी जमीन तरवाण लाग रही हूँ, तो उसका क्या दिक्कत हो जाएगी? अरे तड़के भात अर छूछे करे, सब के पड़्या छोरी का। हाँ तो सब के पड़्या हुआ जमीन कोनी करे, हम करांगे और हमने ही करना है। तो किमे ना हुंदा, जो मैं कहूँ नू उस राही पे चाल रे। देख, कह तो सुथरा ढाल मैं कहूँ नू चाल ले, ना अच्छी बात नहीं रहेगी, ईंट धरी है मेरे धोरे, फोड़ दूंगी सुसरा का सिर ने। ठीक सै, फिर मैं जानता कोनी मधु ने। एक काम कर, आड़े बुला लूंगा, आ जाएगी। आ जाएगी, बुला ले चाहे जाके लिया, मन्ने कोई आंट कोनी इस चीज की, लेकिन कागजां में जमीन अपना नाम होनी चाहिए सारी। कोई बात कोनी, मैं मधु उधर। अरे कोई दिक्कत वाली बात कोनी, तू टेंशन ना ले, देख मेरा गुस्से में मत ना जाया कर तू, वा जमीन नाम करवा देगी ना, आई जाई जाएगी सुथरा ढाल, बढ़िया मान सम्मान करूंगी छोरी का, कदे भी दुत्कारूं कोना, पक्का प्रॉमिस। ठीक है, मैं फोन कर दूंगा, मधु कोर्ट में आ जाएगी। हाँ, फोन कर दे। और आजा, नींबू पानी बना रखा तेरे खातर, तू घाम लाग रहा था ना। आजा, कती रंग पलटी हो लिया तेरा तै। हाँ, तू घणी बुरी है। बुरी की बात ना होती इसमें। आज जब मुंड मुंड आए थे, आज जब पड़ गए होले। के हो गया इसा? इब बात बताओगी सीधी सीधी। और मेरी भाभी ने फोन करया था। हाँ। न्यू कहती कि बा आ जा खड़ी खड़ी, कई दिन हो गए, मिल फेट जा, ना डटण का टेम हो तो हूँ आ जा। फिर मैं बोली, मैं कहा ठीक सै, 10 एक दिन डट आऊंगी। तो बहू कर ले है काम सारा। ये बहू मेरे ते न्यू बोली, बोले माँ तू कह दे तो मैं दो चार दिन अपना घर हो आऊं। अरे ठीक कह सै बहू, बहू ने जाण दे। और घर ने कौन संभालेगा? तू चली जाएगी या बालक सै, इतना घर संभाले सै, ये कितना मुंह करण लाग रही सै। कैंसिल हो गया मेरा तो जाना। अरे तो कैंसिल ना बता, तेरा के ये उड़ै जाके तू करेगी? करा तो के करा पीहर में, पर न्यू है, कई दिन हो जा जब पीहर के रूख देख्या होवे, थोड़ा सा जी और सा हो जा, पुराणी ढब्बण ढब्बण मिल जा, फेट्या होवे, बोल बतलाया होवे, अपने लोग की बुराई करया होवे, अच्छाई करया होवे, अच्छा हो तो अच्छाई करी जा, बुरा हो तो बुराई करी जा। हाँ, ये करिए उड़े जाके ने, अक मन्ने नू कह सै, मन्ने नू कह सै, इन्हें बातां खातर जांदी होगी। अरे तो कोन्या जानती, बहू ने तैयार करूंगी, बहू आ जाएगी। तन्ने एक बात बताऊं के, तेरे भी इसा टेम आ गया, कोई ब्याह शादी हो, कोई बाणा ठाणा हो ना, जिद्दे जाया कर ना, अपना घर भला सै, उरे रहा कर। ना, ना, ब्याह शादियां में भी जाण की जरूरत कोन्या मन्ने तो। वो के है ना, लाडू, तीळ, मायन, तायन, सबके म्हारे घरां ए आ जाएगा। जाण की के जरूरत सै बावला, हांड्या करे कोई। रहण दे, इब तेरी उम्र कोनी जाण की नू अर हांडण की। अर मैं किमी बात कह द्यो, उल्टा पट्टा जिद्दे चढ़ा ले सै। बात ने सीधी सीधी कोनी कह, मैं सारी समझूं सूं, तू जिस बड़ बोल रहा है। या बात तो सही कह, उम्र तो मेरी कोन्या रह रही, उस दिन खत्म होगी थी जिस दिन तेरी गेला सात फेरे लिए थे। अरे उरे तेरी इज्जत हो रही ना, और सुथरी ढाल, सबकी चाबी ताली तेरा हाथ में सै, जितना बात आऊं सै, कोई दारूखोर के चले जा ना, दो उठ दी कर, दो बैठ दी कर, मारा रे, इतना सारा बेरा बैठ जा दोफार का। अच्छा। हाँ। या बात भी सही कह है, मन्ने तो गऊ बरगा लोग मिल रहा है, है ना? पर मैं तो सोए सुधा, आ सारा गाम कहण लाग रहा सै, एक तू है कोनी कहंदी। गाम का सराय ना मान्या कर, गाम तो चढ़ाण का होया करे। ठीक सै, अच्छे ने अच्छा बता सकता ना, और भूंडे ने भूंडा बता सकता। ठीक। गाम मारया करे दो बड़की। रहण दे, तेरे तो बातां में लाग जा, तेरी तो बातें कोनी सामने। कोई बहू ने तैयार कर दे और बेचारी गाम जाओगी 5-7 दिन, ठीक सै। तो एक बार डेरे पर बैठा कानी पड़ेगी वा। हाँ, तो बिठावांगे, फिर के हो गया, मैं बिठाऊंगा बस मैं। हाँ, और के। हाँ, जा। ना के, इब मैं कहूँ थी, मखा बेबे तेरे घर तै बुला ले किसे ने, न्यू बोली घर क्यां ने टेम कोन्या, मखा बेबे फिर मैं छोड़ आऊंगी। न्यू बोली माँ बस तै ही बिठा दिए, आगे तो मैं आप चली जाऊंगी। अरे मैं बिठाऊंगा बस में। चल ठीक सै, मैं तैयारी करवा दूँ। करवा दूँ तो मैं तैयारी है। हाँ, जा। माँ नू कही थी, अन छड़िया सै ना, दाऊं सरी घेर गया ना मर्रा बटा ना, ऊए घेर गया, नू कोनी एक भाई। अरे रामफल, राम राम भाई। प्रीतम, राम राम भाई, राम राम। आज गिरवाई इसके? अरे गिरवाई कैसे? ऊए ढाल गया, मड़ी दौड़ी भी, रुपया मरे बटा नू कहेंगे, ला 2000 रुपये दे। अरे रुपया वाला काम सै देखिए तू, कोड वाली कित्ता पड़ी है, कोई कित्ता ना, कट्ठा मरेड़ा लागना चाहिए। वो भी यार, 2000 का लिकड़ा तो कोनी रामफल। पूरम पर 2000 ले गया ट्रैक्टर वाला और गलाई वाले। आई समझ में? भरोटी तो चार सै। अरे वो कौन देखे? अच्छा चल जाण दे इन बातां ने। एक बात बता, कोई खोला सै कि नहीं गांव में? अरे खोला सै। पवन ताई दिवाई थी एक झोटड़ी। 1.5 लाख रुपया की, इब ताई रुपये कोनी आए उसे। इसे गंदा आदमी के करन नू बता तू। उसने तो भाई कर दिया, वो कर दिया, आप ही तो नगद देंगे। तेरे कोई हाथ में हो तो बता भैंस। प्रीतम, ढांक तो ब्यारी सै, लेकिन रुपये घणे मांगा सै। रामफल, धन का तो रुपया ही लग गया करे, ठीक है। अगले की चीज होगी ना, जिद्दे रुपये मांगे है, नहीं, नहीं कौन मांगे था? प्रीतम, तेरे लिए बात सही है, लेकिन मन्ने 10 एक हजार रुपये फालतू लगा। एक बात बताऊं, मांगे ना उतने रुपये कोनी होया करन। एक तो गाहक बन की जा, एक ऊं देखे, एक ऊं मोल मुलाई करे, एक लेन पो आदमी, फर्क हो जाया करे। मेरे सुन, वो तो अड़ रहा सै, अक मैं तो 2.20 ल्यूं ए ल्यूंगा। भाई, पहले भैंस तो दिखा, अगर जो भैंस में दम होगा ना, तो 2.20 नहीं तो 2.15 में हो जाएगी। ना, वो इतना अनाड़ी आदमी सै, वो सुरेश सै ना, क्या है भी कोनी मानना। आई समझ में? मन्ने इस तरह अनाड़ी आदमी कोनी देख्या सै। बेचण पे होगा ना, तो पंचर की किम्मी बात कोनी होया करे, और ना ही बेचनी होगी ना, तो भाभी गाड़ी की तो मेरी सुन तू, खराब नू कर करनी है पा, कद्दे डांगर कोनी बेका। आई समझ में? और चाल दिखा ल्यूंगा, मेरत के जोर पड़ा सै। हाँ, तो दिखाई पेटा भरे, इब न्यू बताए तो एक लत काम तो कोनी चाल रहा है। चाल मेरी सुन तू, रुपया एक तन्ने बता दी यार, फिरौती चाहिए अगला ना, तन्ने यही बता दूँ। फिरौती? हाँ। फिरौती तो मैं लूंगा कि वो लेगा? कौन? तू तो डांगर ले सै। फिर आगला किसी फिरौती? फिरौती तो के तो तू ले के मैं लूं। अरे मैं तो कोनी, एक दूसरा सुस्सा ने बताऊं, मैं कोनी लिया करूं फिरौती फारौती। अच्छा, अच्छा। भाई संग में वो ले सै जो बताओ सै। और तीसरा आदमी है। कोई बात ना, फिर कौन सा, मैं तन्ने उसने गेल कर दूंगा और वो दिखा लिया होगा तन्ने। कोई बात कोनी, फिरौती है तो लेगा। हाँ। ले लेगा जो और जिम्मेवारी अपनी सै। देख भाई, कोई कमी नहीं हो। मेरे सुन, तू थाना की एक ओड़ी देख, तू दाऊं श्री भाण जो गेल बासन सा धरया है। आई समझ में? कोई आंट कोनी। नू कहा भाई झोटी दिवाई। बढ़िया होगी। रुपये मत ना बता, रुपये घणे सैं। बढ़िया होगी तो ले लेंगे। आजा। भाभी, कोर्ट का काम भी हो गया, जमीन भी नाम होगी। इब तावले से घरां चालो, भूख लाग रही मन्नै कसूती तेज की। सही कह बेबे तू या बात, हाँ। हाँ, सही कह मधु, जा तू भी अपने घरां, अर चाल आपां भी चालांगे, डांगर घाम में बंध रहे होंगे। अपने घरां? भाभी, के कहण लाग रही है तू? थारे गेले चालूंगी मैं, 4-5 दिन की कह के आई हूँ सासू ती। म्हारे गेले के चालेगी? हाँ, तो रुकूं नहीं गी मैं। कड़ै रुकेगी? अरे अपने घर नै। क्यां तै अपना घर नै, इसका घर कोन्या? तो घर सै, फिर वो सासरा है और वो पीहर है। हाँ, तो सासरा ए घर होया करै, छोरी का ब्याह पाछा उड़ै डटेगी या। भाभी, बावली बात क्यां तै करण लाग रही तू, क्या हो गया एकदम? बावली बात तू मत ना करे। जमीन नाम करवा दी, इसका मतलब न्यू कोन्या तन्नै एहसान धर दिया म्हारे ऊपर। वा म्हारी ए थी बेबे, ठीक सै। इसका मतलब तो भाभी थमने जमीन नाम करवानी थी, मेरे ती आड़ै बुलाण का तो बहाना था बस। के बात, तन्नै कोई ऐसा नया काम कर दिया? आई है बहाना आली चाल के। चल, मन्नै तो सट देसी नै अपने भाई के नाम करवा दी। मन्नै तो ना कही अक मैं थारै 10-15 दिन डट के आऊंगी। मन्नै तो टेम ए कोनी अपने घर तै फालतू किते। हाँ, टेम तो सही है, जा तो, और फिर मधु घर नै चाल पड़ेगी, 5-4 दिन डट जाएगी, तो के दिक्कत आवे है? तो समझ में कोनी आंदी मैं के कहण लाग रही हूँ तन्नै। चुपचाप लागे नै हो ले। अरे तू भूरी बांध रही, मैं एक बात बता दे, या मेरी बेबे सै, मैं किस तरह छोड़ के जाऊं ना, जमीन नाम करवा दी। मैं तेरी के हूँ? लुगाई है। फिर घर किसने बसा रखा है? घर तो तेरे गेले बसा है। रोटी कौन पो खवावै है? तू पो के। थारी बंस बेल किसने चलाई है? भाभी, इतने लंबे चौड़े भाषण देने की कोई जरूरत ना है। मैं समझ गई तेरे मन में मेरे खातर के है। जाओ थम। चल, जावांगे। और तू के न्यू बाट देखै, तन्नै गेले लेके जांगे हम। देखिए ना इसी। चल ए। कनूली। दो बात तो कर आऊं मैं। भाण, के बात हुई? किमे ना भाई, बस नुए होगी थी कहा सुनी। झूठ ना बोल, मन्नै सारी बात सुन ली। इसे भाभी भाई हैं तेरे। किस्मत में ये है भाई, तो के करया जा सके है? तो ये बेबे कित जागी तू? कित के जांगी भाई, सासरे जाना पड़ेगा इब तो। तू मेरे घर नै चाल बेबे, आज तै तू मेरी धर्म की भाण सै, मेरे भी भाण कोनी थी, आज भगवान नै भाण दे दी। तू मेरा भाई बनेगा? हाँ। सही कही है किसे नै, भगवान एक हाथ तै छीनै तो दूसरा हाथ में दे दिया करे। मेरे तो सच में विश्वास ही ना हो रहा। चाल बेबे, तन्नै घर नै लेके चालूं। आजा, आजा, रो ना बेबे। न्यू करो, ताम रहियो घरां, किन्ने चले ना जाइयो, और मैं घेर में जा आऊं सूं, क्यों डांगरां नै पानी पूनी पिया आऊं। हाँ, सही है। आजा बेबे, शर्माओ ना, अपना ही घर सै यो। ठीक सै, यो काम भी करके आना है। और के? सोनू? आजा बेबे, बैठ। सुन। या छोरी रे। ए माँ, बैठ तो जाण दे। राम राम बेटी। तै न्यू कहा करदी मैं अपना छोरी कोनी। हाँ। या आज तो मेरी धर्म की भाण है। बेटा झूठ ना बोल जाइए, तू लग रहा नौकरी, तड़कै कदे जोखम हो जा क्यां की। किसी बावली बात करे, माँ इसे संस्कार दे राखे हैं तन्नै। दे तो कोनी राख्या। फिर? तो मन्नै साची बता बेटा, के बात सै सच्चाई, तू बता बेटी। बात माँ जी या ए है। उरा आ इधर, आजा, उरा आजा, उरा आजा। आड़ा, आड़ा बैठ। ये भाई का, ये बात सच्ची है के? हाँ। बेटी, मन्नै तो दाऊं तू खांदे पींदे घर की लागे है, पढ़ी लिखी लागे है। के बात सै बेटी, मन्नै बताओगी? मेरे माँ बाबू तो हमने छोटे छोटे नै छोड़ के मर गए थे। एक भाई है मेरा, म्हारे दोनों का आपसरी में खूब प्यार था, खूब मेल जोल था। फिर म्हारे दोनों का ब्याह हो गया, भाभी आ गई, मैं सासरे चली गई। फिर के था, भाई ने शुरू शुरू में तो कती बुलाई ए ना, अर बुलाई जब धोखे तै सारी जमीन नाम करवा के अर मैं कोर्ट में तै धका दी। बोली, "चली जा तू तेरे घरां।" देख ले माँ, इसे भाई हैं आज के दिन। बेटी, जमीन नाम करवा के कोर्ट में तै तन्नै घरां कोनी लेगी? ना, कोनी लेके गई मेरी भाभी। फिर बेटा, तन्नै क्यूकर मिली बेबे? मैं उड़े अपने खेत का माल भरण जा रहा था। हाँ। मैंने सारी बात सुन ली, उड़े रोवे थी बेबे उड़े। बेटी, मेरी सुन, नू ना सोची तेरी माँ मर गई, नू सोची आज माँ तन्नै पागी। मेरे भी बेटी कोनी, भाई एक की बजाय तेरे दो मिलेंगे मेरे लाडो। ये तेरा बाप सै। अरे तू काचा मन करेगी तो या छोरी फिर, हैं? बाबू, सुनी कोन जा इसी बात है। हाँ, बना ले। बेटी, आज तो धर्म का बाप सै तेरा, मैं तेरी माँ सूं, जो भी जरूरत हो मेरी लाडो मन्ने बताइए। और मेरी बेटी ने ले दे के दाऊ, और जी टोरूंगी, आज डांटूंगी मैं धोरे। हाँ, डट जाएगी ने? बता दे, छोरी कुकर जागी, सासू ससुरे सारी चीज सै बेटी। सारी चीज है माँ। बता के मुंह दिखाओगी उड़ै जाके, रो ना मेरी लाडो। आज के बाद में न्यू ना सोचिए, माँ बाप कोन, तेरे भाई न, भाभी न, सारी चीज होंगी भाई, अपने ब्याह कोन बेटा, यो घर भी तेरा ही है, दो भाई हैं तेरे, ठीक है। आज यो तो कलयुग है, आज के युग में कौन अपना है, कौन पराया है। बेटी, पराए ना सोचिए, न्यू सोच लिए तने माँ बाप मिल गया आज, बालकपण में कोनी मिले थे ने, आज तने माँ भी मिल गई, बाप भी मिल गया, भाई भी मिल गए। अर भाई ने सेती घाल के ने, अर तेरे सूट लियाइए मेरी लाडो, तड़के जाइए सुथरी ढाल, ठीक सै ने? अर चाल खड़ी हो। तो मैं कोन बच रहा इन बातां में, ठीक है, मैं तो न्यू कहूँ, खड़िया सत्यानाश हो गया। सुना है, वो इन्वर्टर बोल गया, तो खड़ा हो ले थोड़ी हाण। इन्वर्टर कोनी, यो गाम राम भी बोल लगा। ठीक सै, आज तो काका काका बोल्या है। कौन के बोल गया? अर मेरी सासू की रांड, काका मिला था गाल में, और सारी बातां बेरा पाट गया, छोरी जमीन नाम करवागी, और घर ना कोन ल्याए। पर कोई नई बात है, हैं? उनका वो बुआ, कै साल हो गए आई आवे है काका के, जो म्हारी छोरी के बारे में कहवै है वे। उनका मतलब न्यारा सै, अपना सै न्यारा। बात सुन, मेरा एक का भाण, हम अगली का एक का भाई, अर बात ना टाह दी। मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरा तो मर जाणा ही ठीक सै भगवान की दया तै। बहुत बढ़िया बात सोची है तो तने। फिर तो ये सब के मेरे रह जाएगा। अरे रांडे, तेरा भी यो भी सारा सब के रह जाएगा। सरकार तै पेंशन भी बन जाएगी तेरी, मैं तेरे सरकारी रुपये रोक रहा हूँ ना। हाँ तो ठीक सै। मैं न्यू बोलूँ। तकाजा कर। तकाजा कोनी, घणी फालतू ना बोले, ना रांड आड़े गेहड़ाऊंगा। तेरी इतनी हिम्मत ना है, तू मेरे कान लखा के भी देख जा, ठीक सै? के बात है? 6-6 फुट के भाई है मेरे, एक बार बुला दिए ना, टोया नहीं पाओगा। सही कह है, एक माणस का किम्मे जीणा कोनी, तेरे तो 6-6 फुट के भाई सै, तो भी चलाए देंगे। चलाए देंगे, तो एक बार हाथ घाल के देख। क्या हाथ घालूं, क्यों मैं बीमारी का हाथ लगाऊं? मेरे तो पाप तो करवा ही दिया तने। पाप हो लिया ना, इब इस बात का रगड़ म्हारे घर में राखण की कती जरूरत नहीं है। भतेरा बीपी डाउन रहा है मेरा। अरे वो मार्शल समूह की, मैं तो किम्मे कोन कहंदा, यो गाम राम देखिए जी गली में लिकड़ै, मैंने बेरा तने बाहर लिकड़ के कोन देखा ही वे। तेरा काका ने तेरे ती कही है ना, उसने जाके न्यू कह दिए, न्यू कह अपनी बढ़िया तो फेट, मैं आप टकरा लूंगी, तन्ने टेंशन लेने की जरूरत है कोनी। कौन सा काका ताई कह दूं? तने बेरा सै, वो ऊपर ने मुंह उठा के चाल्या करे ना, दो आना का कोनी, काका हनुमान है। अरे कोई किम्मे हो, ना मैं तेरे काका हनुमान तै डरदी, ना मैं वो बजरंग बली तै, किसे तै भी कोन डरदी। मैं न्यू कहूँ जी। ना समाज तै डरदी, ना गाम राम तै डरदी। हाँ, न्यू कहा करे, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई? तो तेरा के? तू न्यू बता दे, मेरे सर में भड़क करण आया है? अरे लुगाई में मेरे घर ना बड़ते हो गया के? हैं? मेरे सर में भड़क करण आया है? तेज मत बोले, आवाज ना नीचे कर। लिमी तै बात कर मेरे ते। आई समझ में? ठीक सै। खड़ा हो ले, इन्वर्टर बोल रहा है, थोड़ी हाण लेट के आराम करूंगी। जा। याड़े। सैनी गेरा वैसा आगे। डट जा, कौन टाइम होया है? 2:30 बजे है। दूध कोन देंगे फिर भी? फिर के दूध का आग लगानी है, किसने पीना है? मन्ने तो अच्छा लगा। खड़ा हो ले, कड़ा मासड़ा खड़ा हो ले तू। बेबे, बेरा ना के लड़ै सै, राम जाणै। खा लिया सिर, बेरा तो धोले बाल लड़ै सै, बेरा रेत हो रहा के सिर में? रेत ना हो रहा माँ, धोले बाल हो रहे हैं। कहूँ तो थी मेहंदी लगा दूँ, जब तो नाटगी। कही कही जा बेटी, करती कोन्या, करे ना तो बेकन और चेप देवे सै। तो माँ, तन्ने तो टेम तो ना लागता। टेम तो बेबे मरया लागेगा मन्ने तो। फिर? अगला जन्म में दिखाए टेम टेम की तो। पढ़। भाभी। मधु, आ गई बेटी? हाँ जी माँ। अच्छा बैठ जा। न्यू क्यूकर? तू तो न्यू कहती मैं 15 दिन में आऊंगी। 15 दिन में के मेरा जी कोन लाग गया? याद आवै थी तेरी। ए बेबे, मेरा तो आप जी कोन लाग गया। दिहाड़ का जाओ इसा पीहर, ठीक है? अपने घर क्यां ने कह दे, न्यू कह दिए, आके फोन करके आके मैं तो आज पाछा आऊं नहीं। म्हारा तो आज सारा दिन इसा हो रहा सै, पहाड़ कोड़ ते दिन हो गया। अर बेबे, कत्ती कित्ते नहीं कटता, कदे आड़ै पड़ा हाँ, कदे उड़ै पड़ा हाँ, कदे उड़ै पड़ा। यो हाल मेरा हो गया था माँ, जब तो मैं आ गई, डटी कोन्या। सही करया बेटी, अपना घर है गबर, और दूसरे का घर थूकण का भी डर। हो लिया बस भतेरा पीहर प्यार। और तू तो बैग भी दो ठोक ल्याई। माँ के करूँ, भाई मान्या ही कोन्या, न्यू बोल्या बेबे कई दिन में आई है तो सारी कसर पूरी करूंगा। और ऊपर तै वा जमीन भी तो नाम तरवा के आई हूँ उनके। अच्छा, अच्छा, ना ठीक सै बेटी, न्यू कहा करै भाई के तो सोने के तार हो सैं, चाहे एक चिंदड़ी दे दे, और? हैं? और बेबे लाख द्यो तो उसकी भोर बड़ाई हो सै। न्यू कहा करै पीहर गई बेटी नत नई, सासरे में चाहे किम्मे ओढ़ी जाओ, किम्मे, के करूं। इब तू आगी तो न्यू भी ना कह सकती कि मैं तेरे मामा कै हो आऊं, क्यों जब मेरा याड़ा जी ना लाग गया तो थारा क्यूकर लागेगा? कोनी लागे माँ, चली ना जाइए, देख बताऊं मैं तो पहला ही। तो बाहण मेरा तो फिर कैंसिल हो गया। अपने भाई नै आड़े बुला लो थम, भाई तै मिलना तो थमनै अपने। भाई तै के, मेरी माँ बीमार हो रही सै, न्यू कहती, बेटी एक दिन आ जा, चाहे खड़ी खड़ी बेरा लेण आ जा। तो फिर एक काम करिए। इतनी दूर जाएंगी, भाजी भाजी जाएंगी, सांझ नै फिर भाजी, मैं तो एक दिन जाएंगी बस। तो मन्नै गैल ले चालिए। एक बात बता माँ, मेरा ब्याह हो जाएगा, तू ही मन्नै न्यू सामान देगी जिस तरह भाभी सामान ल्याई पीहर तै? अच्छा, मांगणिया खाणिया कै जाएगी, सासरा में कोन्या पावै किमे। तो भाभी भी तो लेके आई है। फिर क्या हो गया? प्रीति, चिंता ना करे, सारी चीज मिलेंगी तन्नै भी। माँ तो उल्टी बात करी जा है। ए, उल्टी कोना करती, बगे तू ससुर चली गई, जाएंगे जब तेरी भाभी आप कर लेगी, हम कुण सा देण आले, तेरा भाई जाणे अर तेरी भाभी जाणे, बता। वो तो तेरा बस कोन। और तेरे बाबू नै तो तू जाणे किसा सै, वो तो घूमै तै चणा ठा ले। ए माँ, बाबू के क्यों पड़ी रह्या कर सारी हाण तू? अच्छा जा, तेरी भाभी आई है, पाणी ल्या दे, कि मैं चा चू बणा दे। ले, चल, खड़ी हो ले। सूट दिखा दे। हाँ, खड़ी हो। जड़ जुआ सा हो जाएगा ना, तो यो प्लाट में भी काम आवै सै, इसमें ढक के रख। अरे, के घालण लाग रही है इसमें? के घालण लाग रही हूँ, किमे गोश्ती घाली सै, किमे लीकड़े चुग के घाले हैं। हाँ, यो तो ठीक करया, मौसम खराब है। हाँ, करेड़ा काम मन्नै सराह देगा, ठीक करया। कोई लाग के तामी भी कर लियो बाबू बेटा। देखियो, ये पत्थर टूटण लागे, फिर छात नहीं लाई जा इसके। एकले तो उठे हैं के, कोई बड़का ही छुट्टी होगी ना, जिद धरवा देंगे। छुट्टी हुई कोनी सी बताई है। तो आज कही है तन्नै? आज नहीं, एक साइड में पड़े हैं, बता तेरे आंट भी के लागे है। आंट मेरे न्यू लागे, देखियो तमी, क्यूकर खुरगा हो रही है। प्लाट अपना है, बिराणा कोनी, साफ सफाई हो तो सोहणा लागे। मानो। जी रह, जंतु रह, आड़ै किरलिया परलिया सारे ब्यारे आड़ै। डर लागे, मैं तो एकली घेर में आऊं जी। तो एकली क्यां तै आया करे? हाँ, छेती ल्याऊं तन्नै है। एक नै एक छोरा घर नहीं रहे है। हाँ। वो छोटनी लिया है घर तै। अच्छा, और उसका भारी कढवा लियो। आड़ै को नाग लिकड़ो ना, वो डर लागे है, डर लागे काम है। तो तम भी कर सको हो, और तो हाथ लाओ कोनी, क्या कहता मैं। सोनू इस दिन नौकरी लग गया था, उस दिन पाछै मन्नै किसे काम के भी हाथ कोनी लगाण दे। बालकां तो स्याणा फर्ज हो है, माँ बाप नै काम करदी देखे नै, जो उनका जी बळ्या करे है। वो तो मन्नै भी कहे, माँ सारा दिन ना लागी रहा करे, ले यो काम मैं कर दूँ, यो कर दूँ, करे तो कोनी फिर कुण सा। तो और बातां तो छोड़, मन्नै बेरा है जिसा काम करेगा उसा, तन्नै जबाना में तो जाण कोनी दी ऊपर मन्नै। मेरे भाई का फोन आया था, और छोरी बतावै था सुथरी पढ़ी लिखी, और वा लाग रही हो डी ग्रुप, डा ग्रुप, क्या में क्या करे उसमें, सोनू खातर। तो फिर कर ले बात, मैं के नाटूं हूँ? नाटे तो कोनी, तो आगे मर्द माणस चाल्या करे सै, अक मैं ये कह दूँ भाई कर लिया और फलाण धकड़ मकड़, फेर न्यू कहेगा, मेरी तो एक भी कोनी चालण दे। कोई बात ना, तेरे भाई का ही फोन आया था, उससे बात कर ले और फिर के बात होगी? तो मैं तो हाँ भरे ली। देख, तेरे भाई तै बात कर ले, कोई आंट कोनी, लेकिन अपणे भी छोरी है, देखण खातर उसनै भेजांगे, बहू देख आओगी। हाँ स्याणा, या बात ठीक कहो तमी, या मेरे ध्यान में कोनी थी। सब क्या है, माँ आगे राखणी है, उसनै या फीलिंग नहीं आवे, अक मेरे माँ बाबू कोनी। ठीक कहो या बात तो। फिर न्यू करियो, फोन ले रहे हो तमी? हाँ, ले रहा हूँ फोन। ले रहे हो तो बस उधर फोन करियो और मेरी बात करवाइयो, ये मैं करवा दूंगा। इब एक करवा दियो, बैठ जाओ, मैं आऊँ, ये सामी आऊँ। हाँ तो चाल, इशारा नहीं करूँ था, खाट पड़ी, खाट पर बैठ जा। चाल तो बैठ। खड़ी खड़ी बात कोनी होया करे। आ जा तो। राम राम। राम राम बेटा, राम राम। चंद्रपाल के घर नै जाणा था। चंद्रपाल के घर नै? हाँ। बेटा कड़ै तै आया सै, कौन सा गाम सै? मैं तो भ्याणी तै हूँ। भ्याणी तै? हाँ। चंद्रपाल का के काम हो गया भाई? मैं कदे देख्या तो कोनी तू। मेरी भाण ब्याह राखी उसका छोरा का। भाण? हाँ। के नाम सै भाई तेरी भाण का? मधु। मधु? अरे, वो तो मेरे छोरे का ब्याह राखी, चंद्रपाल मैं सूं। राम राम। राम राम बेटा, राम राम। और सब ठीक ठाक सै ना? सारे ठीक सै। तो आजा बेटा। आ जाओ घर में। आजा। नू है, हाँ। मधु लेण आया हूँ मैं। अच्छा, अच्छा। तो बेटा एक बात बता, मेरे समझ में कोनी आई किमे बात है। के बात है? उसका भाई तो और सै, तू कड़ै तै आ गया, मन्नै कदे देख्या ही कोनी। ना, मैं हूँ मधु का भाई, आपको ऊँ चौंध लाग रही है। ना बेटा, मैं दाऊं पिछाणू हूँ। आ जाओ घर। रिश्तेदारी सै मेरी। घर ना मधु पै बुझवाऊंगा। अच्छा। चलो। चाल बेटा ले, या बात ठीक टाइम पर मिल गए, आधा घंटा हो गया मन्नै तो चक्कर काटदियां। अच्छा। इस गाल में दो बार लिया। फोन नंबर कोन था? फोन नंबर मिलता कोनी, मधु का नंबर था। कोई बात ना बेटा, आ जा। जी, यो है कि? हाँ, यो है अपना मकान। सुणै है के? कड़ै गई? काम बढ़ रही सै, के करण लाग रही सै? ये रहा ना। हाँ। राम राम बेटा, राम राम। हाँ के? बैठा ले। अरे बैठा तो लेंगे, पहली बात तो बूझ ले। अच्छा, बैठा के बूझेगा बात, के वो खड़े खड़े धोरै बेचारा के राखी। अरे इसनै बिठावां भी, चाह पाणी भी प्यावांगे, रोटी भी खुआवांगे, फिर इसकी बात तो सुणियो, के कहण लाग रहा है। हाँ बेटा। हाँ मौसी। मौसी? हाँ, वा तो न्यू कह सै, मधु का भाई सूं मैं। मैं भाई कदे देख्या तो कोनी, भाई कड़ै तै ग्या? जितनी मैं जाणू हूँ, उड़ै तो मधु का भाई तो एक है, अर उसनै हम अच्छी तरियां जाणां हां। तू कौन सा भाई है? मौसी, एक कोनी, दो भाई है मधु के। भाई, एक ए भाई सै, अर वो भी अशोक। अर भाई, तेरी तसल्ली खातर मधु नै बुला देंगे, वा बता देगी। मधु ए, हाँ। ए मधु। यो सोनू नाम बतावै सै। भाई राम राम। बेबे, ठीक सै? हाँ, ठीक सूं भाई, बैठ जा। आए मधु। बेबे, मेरा रिश्ता कर दिया और वो बहू देख के आणी। अरे, या तो तन्नै सुथरी खबर सुणा दी। हमनै भी सुणा देगा कोई। कौन है? कौन सा भाई है? मम्मा का, फूफी का, बुआ का? माँ, धर्म का भाई है यो मेरा। धर्म का भाई? हमनै तो कदे ना बेरा पाट्या बाहण इस बात का। बेटी, तन्नै कदे बताई भी कोनी म्हारै ताईं, अक तेरा धर्म का भाई भी सै। बाबू, ये बताऊंगी मैं थमनै। वो उस दिन मैं गई कोनी थी वहाँ जमीन नाम करवाण माँ। हाँ। उननै जमीन तो नाम करवा ली, पर उड़ै तै मेरै धक्के दे दिए। हाँ? क्यों? क्यों के थी? बस उननै जमीन का लोभ था, मेरे तै कोई मतलब ना था। फिर तू तो गाथण भी इतना ल्या रही थी। हाँ, तो वो इन भाई नै दिया था, ये मिले फिर मेरे तै उड़ै। अर ये अपणे घरां लेके गए, इननै धर्म की बाण बणाई, इननै सारे फर्ज निभाए भाई होण के। या बात तन्नै कदे मेरै आगै भी ना बताई। बस न्यूए कोनी बताई मन्नै तो। इसनै न्यू सोची होगी ना, अक कोई मौका होगा, कोई बात होगी, जब बताऊं। माँ, कम तै कम इसका जीवन साथी हूँ, मेरै आगै तो न्यू बताणी चाहिए, या बात होगी मेरे गेल। इसी इसी बात बेटी घर के आगै लकोया ना करै, ठीक सै? इब का तो या गलती तन्नै कर दी, अर गलती तो के कर दी, भाई तो भाई हो है, धर्म का हो, अर चाहे पेट का जाया हो, न्यू कहा करै, जो रिश्ते निभा दे, वो है भाई। तो आज पाछै कोई भी बात इतनी सी भी ना लकोइए। जब हम ना लकोंते तेरे आगै, तो तेरा भी फर्ज बणै है म्हारी इज्जत राखण का। अर बेटा, भला हो तेरा, मेरी बहू का मान राख्या, ना तो उस दिन के बेरा अगली के सोच जाए। न्यू कहा करै, भाई का दुख सब तै बड्डा होया करै। वो बड्डे बूढ़े कहा करै कि खसम तो और मिल जाएंगे, हाँ। भाई कित्ते मिल लेंगे। अरे बैठ, ये बैठ। हाँ, बैठ जा बेटा। अशोक नै वो काम करे वो। अरे, हैं? के बेरा उनके मन में के आई? भाई, वो शुरू तै वा उसकी बहू नहीं सै, वा मन्नै पहले ही खप्पर भरणी लाग गई थी। उसके बोलण में मुंह तै जितना स्वाद नहीं था, ठीक है, उस नै के मैं पवाड़े रचे होंगे। Our new बता दे, बेटी कद अपणे भाइयां का बुरा चाहवै है? हैं? जमीन तरवा भी देगी। अरे वा लालसा करै है बस उन तै मिलण का। अरे डूब तो अशोक गया। हाँ। अरे बहू नै कौन धमका अरे वो तो जनानियां सै। अरे रांडिया कती। वो तो वो लुगाई न्यू कहेगी ना, आड़ै हगणा है तो उड़ै हगेगा, मूतणा है उड़ै मूतेगा। वो तो बैकटा है एक नंबर का। बैकटा के, वो माणस जोणी में कोनी। तंग पावैगा मौसा, अपणा के लेगा? ए बेटा। हाँ, ले भगवान भाई उसनै भी सजा देगा। तेरा भाई आया, किमे चाह पाणी का तो इंतजाम कर दे। चाह पाणी बणा, भाई मीठा बणाइए किमे। हाँ। हाँ। न्यू है, 5-4 दिन ले जाऊंगा। कोई बात कोन्या, तेरी बेबे है, यो तेरा जीजा है, अपणे जीजा तै बतळा ले, जै दिन छोड़, जै दिन ले जा बेटा। बस, हाँ, म्हारै कोई दिक्कत कोनी। तेरी राजी में राजी हाँ। बता में बैठे हो मौसी। कोई बात ना, जब हम बता देंगे। न्यू है, 2-4 दिन घूम आओगे। ना, ठीक सै भाई, जब तन्नै इतने प्यार प्रेम तै तू थारे घर क्यां नै भेज्या है, हैं, तो किमे सोच समझ के भेज्या होगा। और देख, कितना संस्कारी बाळक सै। और स्याणी, एक काम करांगे, मधु के आपां भी चालांगे इनके घर नै तो। हाँ, तेरी माँ नै न्यू नहीं कही कि सासू नै भी कह दिए, वा भी आ जाएगी ब्याह में। तो एक बार रिश्ता पक्का तो होण दो, इब तो बहू देख के नहीं आणी है। अच्छा, अच्छा, कोई बात। ब्याह में आ जाओ भाई। हाँ। तो और बोल। इसनै तो 2-4 दिन पहलां ले जावे, तेरा यो तो है ना, तेरा मौसा, यो तो बिराणा खा कर राजी रहा कर। हाँ, बिराणा के, अच्छा, रिश्तेदारी का तो न्यारा मजा हो सै। तो भाई, आपने देखी है छोटी सी स्टोरी। कि कौन अपना, कौन पराया। हाँ, इसमें समझाणा यो ए था, अक कई बार अपने जो खून के रिश्ते हो ना, वह नहीं निभा पाते, जिसे बिराणे निभा दे हैं। अर कदे भी इस बात का गुरूर नहीं करणा चाहिए अक भाई छोरी म्हारे घरां आवेगी तो छोरी घर नै ठा के ले जावेगी। बाहण बेटी हो है ना, वा इज्जत मान सम्मान की भूखी हो है, और क्यां की भूखी ना होती। इज्जत अपणी बाहणां नै अपणे घरां बुलाया करो, देण लेण नै किमे नहीं हो तो सिर पै हाथ धर दिया करो, बस उस समय वा पूरे कर जाएगी। क्योंकि न्यू कहा करें, अक किसे के दिए लियां तै घर नहीं भरते। अपणी इज्जत, अपणी धी बेटी हो है, अपणी की बढ़िया रिस्पेक्ट करया करो। अर भाई, या छोटी स्टोरी है, लाइक, शेयर, कमेंट का जोटा मार दियो और सब्सक्राइब है ना, वह मड़े दबा के कर दियो, क्योंकि आपके सपोर्ट की म्हारे मनदीप नै बहुत जरूरत है। अब इसनै के जरूरत, हमनै भी है। और प्यारे प्यारे कमेंट करियो, अगर मेरी बात भी अच्छी लगी हो तो कर दियो कमेंट, देखी जाएगी जो बनेगी बात। बोल सियापति रामचंद्र की जय।